जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हेमलाल कौशल, मोला तो आप जानत पहचानत हो, अउ मैं आपके सामने एकर सेती आज आए हूँ, अउ आना जरूरी भी रहिसे कि मोर राग अनुराग परिवार, राग अनुराग कला मंच दुर्ग ला आप आशीर्वाद, मया, दुलार देवत हो। एकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ। मैं आप सब जनता जनार्दन ला प्रणाम करे बर आए हूँ मोर परिवार की ओर से। अउ आप ला एक बात अउ बताए बर आए हूँ कि मोर आज नवा संस्था ला जो स्थान अउ जो प्यार आशीर्वाद हे, एकर पूरा पूरा श्रेय आप जनता जनार्दन ला जाथे। अउ सबसे बड़े बात एक चीज हे कि हम कलाकार मन, जो राग अनुराग परिवार के कलाकार मन, कोनो नवा नो, नाम नवा हे, बैनर के नाम नवा हे। ये कलाकार ला कहीं न कहीं आप देखे हो, कोई कोई मन लोग मंच में देखे सुने हो, लेकिन हर कलाकार अपन अपन हुनर में माहिर हे। अउ वो कलाकार मन ला आप आशीर्वाद, हाथों हाथ जो ले हो आप, अउ हाथों हाथ जो मान सम्मान देत हो, ओकर बर बहुत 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 धन्यवाद। अउ एक बात अउ कहत हूँ कि ये सब चीज सार्थक कहाँ होइस, कोई न कोई एक माध्यम रहिथे, कोई न कोई एक जरिया रहिथे, जेकर माध्यम से हम आप तक पहुँच पाएन। अउ एकर माध्यम हमर बहुत सुंदर बनिस पीके स्टूडियो यूट्यूब चैनल डोंगरगांव, प्रकाश पटेल जी। एकर हमर एक सूत्रधार बनिस, जो आप तक हमला पहुँचाइस, अउ आप हमला हाथों हाथ स्वीकार करेव, अउ हमला प्यार आशीर्वाद देव, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ हम उम्मीद करत हन कि आज हमर जो शुरुआत होए, अगर एकर आगाज अइसे हे तो अंजाम तो होबे करही। आप तो भली भांति जानत हो, जनता जनार्दन हो। तो मैं उम्मीद करत हूँ कि मोर राग अनुराग कला मंच के कलाकार मन ला आप वो शिखर तक पहुँचाहू, जौन एक कलाकार के भावना रहिथे, एक कलाकार के मकसद रहिथे कि वो शिखर तक जाए अउ वो अपन कलाकारी ला जन जन तक पहुँचाए। हमर कलाकार मन के एकमात्र उद्देश्य रहिथे, हमर राग अनुराग परिवार के उद्देश्य कि हम जनमानस के मनोरंजन करन, उनकर मन के उमल हंसी कूदी और स्वास्थ्य लाभ देवन। सबसे बड़े ये टॉनिक भी के हे हंसना, अउ हमर राग अनुराग परिवार के प्रमुख उद्देश्य हे लोगन ला हंसाना। बहुत कठिन विधा कहे जाथे लोगन मन ह, लेकिन ये कठिन विधा ला हम स्वीकारे हन, अउ एकर से स्वीकारे हन कि आपके आशीर्वाद, मया दुलार हमन मिलत हे, आगे भी मिलही। एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।